तो मन कुरैशी के सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आप मन के फिर से बहुत बहुत धन्यवाद, आप मन मोला यहाँ बुलाए। मैं उम्मीद करूं कि ये प्यार, ये माहौल, ये छत्तीसगढ़ी फिल्म बर ये प्यार हमेशा बरकरार रही। छत्तीसगढ़िया। मोर ख्याल से वो गाना लगभग सभी सुने, मीठ मीठ लागे मोला, सुने ना आप मन? वो आज तक के छत्तीसगढ़ इंडस्ट्री के सबसे बड़े गाना बन चुके। जब हमन ओला बनात रहे तो मोला याद है कि जब ओकर शूटिंग खत्म होइस, वो गाना जब वीडियो शूट करत रहे, तो वो दिन सतीश जैन जी ला तो सब जानत हो आप मन ना, सतीश जैन छैया भुइयां वगैरह जो बनाए हैं, तो वो दिन वो पहली बार वो आदमी ला मैं नाचते हुए देखे रहे हूँ। वही दिन डिसाइड हो गइस कि गाना बहुत बड़े ब्लॉकबस्टर होने वाला है और वाकई में वैसे ही है। गाना कुछ ऐसे है कि मीठ मीठ लागे मया के बानी हो, मया के बानी, तोरो अंतस मा पीरा होथे का रानी धीरे धीरे। दुरिहा रहिथस तीर मा जा रे, तीर मा जा, मोरो अंतस मा पीरा होथे गा राजा धीरे धीरे।